2007 सालय् प्रजातन्त्र वये धुंकाः स्कुलय् नेपाल भाषा नं ब्वने दत। उबलय् सायद न्यागू क्लासंनिसें नेपाल भाषाय् छगू विषय ब्वनेमाः। अथे ब्वनीगु सफू मध्ये वें फय् व मेमेगु बाखं, थथे बाज्या ग्वाय् व मेमेगु बाखं, अले चिन्याम्ह किस्ता नं खः। गुंगू व झिगू क्लासय् नेपाल भाषाय् छगू विषय नं ब्वनेमाः। थन उबलय् न्यागू क्लासय् ब्वंकीगु वें फय् व मेमेगु बाखं नांगु सफुतिइ च्वंगु बाखं छपु ब्वनेत्यना। बाखंया नां खः खुँमत। खुँमत धयागु थन चाहिँ टर्च लाइट धयातःगु खः। थ्व सफूइ च्वमि मास्टर पुण्यरत्न बज्राचार्य खः। आः न्यनादिसँ बाखं खुँमत। बाखं थथे न्ह्याइ। मोहन छम्ह तसकं थःम्हं धाक्वसिक्व मांम्ह मचा खः। वं धाये धुन कि स्वलं वा न्याःगु सिबय् तःच्वः। मत्यः मज्यू धइगु वं सि हे मस्यू। थः मतिइ लुथेसन दत धायेवं वइत गाः। धात्थें धायेमाल धाःसा व चाकुं पुंके मनंनिम्ह मचा खः। व मोहनया प्रेम, नारां, बंसी व इन्द्र धइपिं स्वम्हपिम्ह स्कुलया पासापिं दु। इपिं वं दँय्‌दसं जाँच त्यल कि निलाति न्ह्यवःनिसें बंसीया छेँय् छतासं मुनाः मुइक्क कुतः यानाः आखः ब्वनीगु। इपिं गुबलें जाँचय् मस्यं, न्ह्याबलें मेमेपिं पासा भाइ सरलय् आखलय् थाकुलि नकुलि जुयाः पिहां वः। इमिसं आखः ब्वंगु खनाः मि वा मन्याःपिं जःलाखःलात सुं हे मदु। इमिसं यानाः मेमेपिं मचातय्‌सं नाप पासां पासां ग्वाहालि कयाः आखः ब्वनीगु ति गुरुपिन्सं स्यनाब्यूगु नं मग्यं खनी का बा धइगु खँ थुइकाः काल। मेमेपिं मचातय्‌सं नं इमिगु हे पह याना हल। छन्हुया खँ, पाठशाला पतिकं दँय्‌दसं जुइगु जाँच धिकिं न्ह्यज्यां न्ह्यज्यां वयाच्वंगुलिं इपिं फुक्क न्हापा लिपा थें बंसीया छेँय् गंछिं मुनाः आखः ब्वनाच्वन। आखः ब्वंब्वं सा दुहां वइगु ई जुल। व इलय् इमि न्ह्याबलें न्हिच्छिं ब्वनागु आखः नुगलय् वः मवः स्वयेत लिसः न्ह्यसः याइगुलिं सदांया थें थवं थः लिसः न्ह्यसः यायां इमिके सु, छु, गन, गथे धइगु सामान्य ज्ञानया खँ पिहां वल। न्हापां बंसीं झी नेपाःगालय् दुम्ह न्हि स्वताजि ऊनि हिलीम्ह धइम्ह धापू दुम्ह द्यः सु धकाः न्यन। अय्‌नं सुनानं खःगु लिसः बी मफुत। दक्वसिबय् लिपा नारां उजोम्ह द्यः ला भुइजसि च्वंम्ह भुइजसि नारां द्यः का धकाः लिसः बिल। थ्व लिसः न्यनाः बंसीं स्याबास, नारां द्यःयात नारां हे जक म्हसीकल का धकाः धाल। थ्वयां लिपा न्ह्यसः यायेगु पाः इन्द्रं काल। वं न्यन, झी नेपाल भाषाय् नांजाःपिं प्यम्ह महारथीपिं सु ले? थ्व न्ह्यसःया लिसः बीत नं नारां हे न्ह्यचिल। इपिं सी धुंकूपिं कि दनिपिं धकाः न्यन। नारां उलि धायेवं हे प्रेमं खँ त्वाःल्हानाः स्व, थ्व खँ नारांसिके मवल का, नातिकुति यानाः न्यना हल धकाः नारांयात हेस्यात। प्रेमं थःत अथे हेस्याःगुलिं नारां नं ज्याखँ छखेपाखे कुकुबिया थिमिपाखे धाःथें माःगु खँया लिसः बीगु छखे तयाः न्यने म्हांली लाःसा। लिसः जक बी धयां ज्यू ला, लिसः बिस्यंलि कुगाक बीमाः का। धायेबलय् च्वाचा हिसि मदु छ्वाचा जक जुयां ज्यू ला? धयातःगु नापं दु मखं ला, देवं झीत खँ ल्हाये न्ह्यः निकः स्व धकाः निगः मिखा, निकः न्यँ धकाः निपा न्हाय्‌पं व बिचाः यानाः छकः खँ ल्हा धकाः छप्वाः म्हुतु बियातःगु धकाः प्रेमयात निं ध्याक्व हे लाक्क लिसः बिल। इन्द्रं नं खः खः, नारायणं खःगु खँ ल्हात धाधां नारायणयागु पँ लिनाः ग्व, व नेपाल भाषाया प्यम्ह महारथीपिं सी धुंकूपिं धाये धाःसा आः तकं म्वाःनि, दनिपिं धाये धाःसा थुगु लोकय् मदु धकाः भचा दसु नं बिल। अले नारायणं धाये मलायेवं बम्सिं हे झी नेपाल भाषाय् नांजाःपिं प्यम्ह महारथीपिं सर्वश्री सिद्धिदास अमात्य, निष्ठानन्द वज्राचार्य, योगवीर सिंह उपासक व जगतसुन्दर मल्ल मखु ला धकाः इन्द्रयागु न्ह्यसःया लिसः बिल। इन्द्रं खः धकाः छ्यं ल्हुकु ल्हुकु संकल। लिसः बीगु धइगु अथे का धकाः नारायणं स्वां खां थें न्हाय् तःपुइकल। वास्यां न्हिलाः प्रेमं छ्यनय् चासुं वल। आः मोहनया न्ह्यसः यायेगु पाः कयाः न्ह्यःनेसं च्वंगु खुँमत अर्थात् खुँमत धइगु टर्च लाइट, खुँमत क्यनाः रेडियो क्यनाः व खुँमत व रेडियो सुनां दक्वसिबय् न्हापां दय्कूगु धकाः न्यन। चुरस न्यानाः ब्यूवःम्ह बम्सिया किजा मनोहरं उबलय् लाक व खुँमत व रेडियो ला जिमि बाज्यां दय्कूगु का धकाः छ्वास्सा लिसः बिल। वया लिसः न्यनाः फुक्क हर्र न्हिल। बम्सि भचा लज्या नं चाल। अले वं थः किजापाखे स्वयाः धात्थें ग्वाज्यः, झी बाज्यां दय्कूगु ला व खुँमत व रेडियो? झी बाज्यां ला स्यनाच्वंगु ल्ह्वंगु का। व खुँमत दय्कूम्ह लेक लान्चे धाःम्ह, व रेडियो दय्कूम्ह इटालीम्ह मार्कोनी धाःम्ह का धाधां न्वाये थें यानाः किजाया खँयात पर्का बिल। थुलि तुं खँ त्वाःदल। फुक्कसिनं हानं थःथःगु सफू कयाः भचा आखः ब्वन। घौ बागौति जाय्काः हानं नारायणं थ्व खँ न्ह्यथनाः धाल। मेमेथाय् देशपिं मनूतय्के गुलि बुद्धि दु। लासा इमिसं द्यःया ल्यू थःपिं नं द्यः जुयाः सी म्वाय्केगु वस्तु दय्कल ला धइथें च्वं। झीथाय् इपिं ला इमिगु ल्याखय् ज्यः का ज्यः, दांछि दां हे मवंपिं। वय्कः थवं थः क्वायेगु, स्वजा सिजापिन्त मलातले लाकेगु, लात धायेवं काकेगु ज्या जक सः का झीथाय् इपिं धाल। थुलि खँ नारायणं धायेवं प्रेमं म्हुर्सी फिरफिर संकाः भचा म्वाये पाछायाः थथे धाल, आमथे छु खँ ल्हानागु नारायण? छ नं भचा फिरिङ्गितय् ल्वहं ख्याः थें च्वं, अबुजु मल्यू ब्वाःजु ल्यूनाः खँ ल्हात नि छं। छु झीथाय् इपिं जक चानचुनपिं धकाः च्वना ला? थः ख्वाः बांलाः बांमलाः स्वयेत न्हाय्कं स्वः थें थुजोगु खँ सीकेत झीगु भाय्‌या रीतिपौ नेपाल, लय्‌पौ, धर्मोदय, मचा व थौंकन्हय् अले बाःछिपौ पासा स्वयेमाः का। मन्यना ला थ्व खँ? सुरथ बज्र ल्हासा वंबलय् चचमि छफु हालाः नांचाय् म्वाय्क अपाय् जाःगु ब्रह्मपुत्र खुसि छ्यूगु, शान्ति कराचारीं द्यःपिं बसय् कयाः शान्तिपू दय्कूगु, हानं जामधर गुरुजुं इमा जुयाः ब्वयाः चटक याः वःम्ह मर्सियात ह्वाँय् ह्वाँय् ख्वय्कूगु। प्रेमं थुलि धायेवं, अँ, धात्थें उबलय् ला झीथाय् तसकं सःस्यूपिं मनूत दु धाःगु खला। तिनिख्यलय् च्वंम्ह मांकाः द्यःयात नं लडाइँलय् वःम्हय्सित सुनां मस्यू मन्त्रं सालाः थन तःगु हं। लाय्कुलिइ च्वंम्ह काल भैरव द्यःयात नं अथे हे मन्त्रं टुकुटुकु न्यासिकल धाःगु हला। तसकं सःस्यूपिं मनूत दयाच्वंगु जुयाच्वंगु बा उबलय् झीथाय्। इन्द्रं थथे धाल, उबलय् छुं खँ आः हे नं झीथाय् भिंपिं, त्यागीपिं, वीरपिं, विद्वानपिं मनूत दु। मखं ला झी स्वर्गीय महाराजधिराज गुलि भिंम्ह व त्यागीम्ह, स्वर्गीय शुक्रराज शास्त्री गुलि विद्वानम्ह, नां काये धाःसा गुलि दु गुलि दु का धकाः प्रेमं खँ त्वन। अथे धाय्कं नं नारायणं हानं छम्ह निम्ह दयां छु याये? आपाः धइथें झीथाय्‌पिं मनूत हेक्साः द्यः लुच्चा व निपु म्ये दुपिं दु। मेपिं ला छु खँ, जिमिथाय् चले च्वंम्ह झीपिं स्वयाः निदँ स्वदँ जक थकालिम्ह भिंद्यःचा धाःम्ह मनू जक स्वःसां गाः धाल। वं उलि धायेवं खँ मथूम्ह नाप खँ ल्हाना जी मखु धकाः सकलें फुक्कं सुंक च्वन। मोहन छम्हय्‌सियां जक नारायणयागु खँय् मन वंम्ह थें यानाः धात्थें गुज्याःम्ह व भिंद्यःचा धकाः न्यन। वं उलि न्यनेवं मेगु खँ फुक्कं ध्याक्व हे लात, खँ त्वाःदल। नारायणं भिंद्यःचा तसकं हेक्साः द्यः। वं खँ ल्हात धायेवं मनूतय् म्हुतुसिइ थ्यने धुंकूगु वस्तुया कुर्का नये फु, तियातःगु तिसा व वसः तुकाः काये फु धकाः धाइ धकाः खुब बयान यात। थ्व खँय् मोहन पत्याः मजुल। खँ ल्हानाः भचा तुं फिं खँ नं पिहां वल। नारायणं व भिंद्यःचा अय्‌सा थन हे ब्वना हये ला धकाः धाल। मोहनं हचि हे झीके छुं हेकाः काये फःसा धात्थें हेक्साः द्यः खः का व, नत्रसा छु धकाः फुइँ यात। नारायणं भिंद्यःचा सःतः वनेत्यन। नारायणं भिंद्यःचायात सःतः वनेत्यंगु खनाः बमसें म्वाः, सःतः वने म्वाः, उज्याःपिं गुक्व हाकःगु कथिं नाप थी मत्यःपिं मभिंपिं मनूतय्‌त नं दुथ्याके त्यः ला धकाः गन। अय्‌सां मोहनं उज्याःपिं मनूत स्वये धुंकाः तयेमाः धकाः हालाः भिंद्यःचा सःतके छ्वत। नारायण वनाः भिंद्यःचा सःता हल। वइखतनं भिंद्यःचां चाकः मिकलं स्वयाः थौं ला छिकपिं गंछिं वनाच्वनादिल, जितः छाय् सःतके हयादीगु? भ्वय् बी जकं दुगु ला छु धाधां टुकुरुक्क फ्यतुल। बमसें खः, छन्त पाहां याये धकाः सःतःगु का थौं धाल। भिंद्यःचां माः दया, माः दया धाधां न्हिल। मेपिं सुनानं छुं मधाः, इपिं फुक्क थःवं थः ख्वाः स्वयाः फिसफिस जक न्हिलाच्वन। उबलय् लाक मोहनं हे, ए भिंद्यः दाजु, छ तं चाये मखुसा जिं छता खँ न्यने, ज्यू ला? छं न्ह्याम्हय्‌सिके च्वंगु वस्तु नं हेकाः काये फु धाःगु न्यनागु खः ला धकाः खँ न्यन। खँ न्यनाः भिंद्यःचां थःगु क्वलं लूगु न्हाय् फितिफिति संकल। अले ल्यासे मिखा कंकं छ्यं थुकुथुकु संकाः नायु सलं वं, गन न्यनादीगु छिं थ्व खँ? मनूत छु, जिं हेका थें हेइपिं ला? ध्याउँ मचा ला इपिं? मनूतय्‌त क्वँय् मरु म्ये पुइकेत छुं हे म्वाः, छुं यात धुँ, धुँ यात छुं यानाः खँ ल्हाये फु। जिं स्वइके छुं वस्तु खुयाः लाकाः दायाः मकया। अय्‌सां जितः अनेतने धाइगु बा। छ्व पुसा मि न्ह्यवः न्ह्यवः धाःथें का। थुज्याःगु खँय् नं छि पत्याः जुइगु ला धकाः धाल। वइगु खँयात नं देदेत यानाः मोहनं हानं, मखु हो, ख्याः नं मखु, खःसा खः धाले। जिके नं छुं हेकाः काये फःसा व काःगु वस्तु छखे तयाः मेगु न्यातक दां सिरपाः बी धकाः धाल। मोहनं उलि धायेवं भिंद्यःचां का, छिं नं मत्याः मबू चात्याः बू धकाः थुज्वः खँ ल्हानादी यः खनी का। जि ला छाय् सःतके हयादिल धकाः च्वना ला ब्वाँय् ब्वाँय् वया, पिया झारचुन तांन्वः जूगुलिं मच्वंसे वया, कुने चःबि दु ला थें धकाः धाल। नारायणं मदु धकाः लिसः बिल। नारायणं उलि धायेवं भिंद्यःचां, अय्‌सा आम खुँमत, खुँमत धयागु टर्च, आम खुँमत छकः बियादिसँ, हुँकन बुँइसां झारचुना वये। खिउँसे च्वन, मोहन भाइ नापलाःसा लिपा खँ ल्हाः वये धाल। वं उलि धायेवं मोहनं खुरुक्क खुँमत अर्थात् टर्च बियाछ्वत। भिंद्यःचा न्हिपं तिं स्वाकाः बिस्युं वन। झारचुन धकाः वंम्ह भिंद्यःचा हाकुतिना छ्वइगु चागःचा थें जुल। वइत ला धुँया म्हुतुइ हि वाकाः थें जुयाः बहनिसिया च्याताः तां तां थातं नं व मवः। फुक्कसिया नये पितिनाः प्वाथय् क्वः क्वाः क्वाः हाल। अय्‌नं इमिसं भिंद्यःचां खुँमत हेकाः यंकल धकाः मचाःनि। झारचं वंम्ह भिंद्यःचा छाय् मवल, छुंसां जकं जुल ला धकाः मतिइ तयाः फुक्कं काचाकाचां भिंद्यःचाया छेँ क्वय् वनाः इमिसं दापां दापां, ए भिंद्यः दाजु, ए भिंद्यः दाजु धकाः सःतल। छुं लिसः मवः, ताउतक तिवां तिवां सःताः तिनि बल्ल बल्ल भिंद्यःचां तिजक भौप्वाःचां क्वस्वयाः, ज्यू ज्यू, पलख पियादिसँ ना, ल्हाः दी मजियाच्वन, थौं भिंद्यः बल्लाःगुलिं भिंद्यः पुजा यानाच्वना, बरु दक्षिणा छायेत ध्यबा मदयाच्वन, मोहन भाइनं न्यातक दां ज्वनाः झाल थें धकाः धयाहल। वं उलि धायेवं तिनि इमिसं भिंद्यःचां खुँमत अर्थात् टर्च मत हेकाः यंकल धयागु इमिसं खँ थुल। मोहन ला पलिं कुतुं वःम्ह थें जुल। गय् च्वं, म्वाःम्ह मनूया पन्जाय् लात मखु ला? मभिंपिं मनूतय्‌त दुथ्याके मत्यः धयागु खँ मन्यंगु गय् च्वं धकाः बमसें मोहनयात ख्वाख्वा त्यात। बम्सिया किजा मनोहरं थःगु खुँमत अर्थात् टर्च कर्किया ल्हातय् लात धकाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। मोहनयात खिपाय् माःथें चुफाय् माःथें जुल। कबुलं ब्वनाः वं छुं धाये मछाल। उलिसांनिसें व चाकुं पूम्ह थें जुयाः मभिंपिं मनूत वल कि झिगु पाकःनिसें नमस्कार यानाः लिचिलीम्ह जुल। बाखं थन हे क्वचाल।